प्रेजेंट्स मारवाड़ी मस्ती। No, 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 no. कर दी कैसी तैसी है। तेरी नजरें नूरानी, छुपी कजले में शैतानी, हुस्न तेरा लगदा मुल्तानी। हाय नी तेरी लाल चुनरिया, पहन के लगदी तू कम। ले दो दियो गरम पाणी सूं पग ने, अब सही हुवे गो वेलो, खड़ी वे, चाल थोड़ी बहुत दूर। अरे बारे, अरे बारे, अरे बारे रे, अरे बारे। अजी राम मारियो, थे तो इके ज्यादा दर्द कर दिया। थे मने कोई डॉक्टर के ले जार इन जुड़वा लेओ, नहीं यो ज्यादा टूट जाएलो। अरे टूटे जिन टूट जाबा दे, मैं तो कड़े कोन लेर जाऊं तने, मैं तो कोई मिस्त्री ने लेर आऊंला, पहली स्कूटी ने सही कराऊंला, पाछे सोचांला थारा पग की। अजी थाने रोटी मैं ही बणार द्यूंली या स्कूटी कोन बणार दे, थे तो चुपचाप डॉक्टर कन ले जार मारा ई पग ने सही करवा लेओ, नहीं या मान लियो आज शाम ने भी रोटी कोन बणार द्यूं मैं थाने, भूखा ही सोला। अये सो जाऊंला मैं तो भूखो ही, मैं परेशान हो जाऊं, पण मैं मारी बेटा की बू ने परेशान कोन होबा द्यूं। अच्छा। चोखो थे सही न करवार लेओ तो मारा भाई ने फोन मिलार दियो, मने बिन हाथ पगां की मुरली निकालबो आवे जे, मैं बिन बुला ल्यूंली जो बो सही कर जाएलो मारा पग ने। अये बिन मत बुला लीजे साला ने, नहीं बो ओछे जीन और तोड़ जाएलो, फेर पड़ी रीजे पूरी जिंदगी खाट में। अजी अब भी मैं तो खाट में ही पड़ी छूं, अब कसी मैं कबड्डी खेल री छूं, मार सूं तो ई दर्द को मारे उठ्या ही कोन जा रियो। तो तेरे ही चाव लाग्यो छो स्कूटी चलाबो सीखबा को, मैं तो नटियो भी खूब छो तने। अजी बी गीसा का बेटा की बू ने भी तो चलाबो आवे छे कि स्कूटी, बा कॉलेज में भी जाए तो स्कूटी लेर जाए छे, जो मां देखे कि आपां भी स्कूटी चलाबो सीखांला। ओए होए। अये बा गीसा की बेटा की बू तो कॉलेज में जाए छे, जणा स्कूटी चलाबो सीखी छी। तू कसी बुढ़ापा में कॉलेज में जाएली स्कूटी चलार, अर बा स्कूटी चलाबो सीखी जणा चार-पांच बार हाथ पग तुड़ाई छी, पाछे सीखी छी। अजी फेर तो मैं अब भी स्कूटी चलाबो सीख सकूं छूं, क्योंकि बी गीसा का बेटा की बू ने तो चार-पांच बार हाथ पग टूटे छा जणा स्कूटी चलाबो आयो छो। अर मारो तो हाल ताणी एक बार ही पग टूट्यो छे, अर आधी स्कूटी चलाबो आगो, एक पग और टूट जाएलो, जणा पूरी स्कूटी चलाबो आ जाएलो। अये थारे एक पग और तुड़ाबा को चाव लाग रियो छे, तो इन तो ले मैं तोड़ देस्यूं। तू समझे के कोना कोई बात ना, बी गीसा की बेटा की बू का तो नया हाड़ छा जणा जुड़गा, अर तेरे बूढ़ा हाड़ छे दरी कोन जुड़ी। चोखो ने जुड़े तो कोई कोठी का पिंदा में ले जार गेर आओ स्कूटी ने, अर आपने तो एक फोर व्हीलर गाड़ी ले आओ, फेर बा चलाबो सीखूंली मैं तो। ओए होए। हाँ, तू कह लीजिए करूंला, बचरा जी जात पगां ने और तुड़ा लीजे, फोर व्हीलर गाड़ी चलाबो सीखर, अर मारे 5-7 लाख रुपया को नुकसान और कर दीजे। अजी अती तो मैं कोई बावली भी कोनी, नुकसान कां को होलो, और स्कूटी के तो दो टायर आवे छे, जणा पड़गी मैं, बी गाड़ी के तो चार टायर आवे छे, बीं सूं कियां पड़ूंली? अये पड़े तो कोना, पण खेत में पेड़ पौधा तो छे, तू साली ने पेड़ पौधा में ठोक दे, और रोड माळे सिखाबा ने ले जाऊं तो दुकान टिके एक आदमी ने मार रहा है। अजी एक दिन थे रोड माळे आबाळा जाबाळा ने सबने फोन कर कर मना कर दीजो कि आज थे रोड माळे गाड़ी मत चलाजो, फेर सिखा दीजो थे मने गाड़ी चलाबो। हाँ, तू कह लीजिए करूंला, रोड में आवळा बाप की छे, अर आबाळा जाबाळा में आवळा रिश्तेदार लागी छे, जो मैं आवळो खेबो मानीला। तू तो दर्द कम ना भी हो तो थोड़ी सी आयोडेक्स और मसल ले, मैं देखां कोई मिस्त्री ने फोन करूं छूं स्कूटी ने सही करबाळा ने। अजी रामारो, थे सही सही बता दो कि भाई ने पावणा सूं लड़र ले आए छो कि राजी राजी ले आए छो? अये तने हजार बार कह दियो कि लड़र ले आई छूं, लड़र ले आई छूं, लड़र ले आई छूं। लट तो उठ्या कोन छा अर बाकी री कोन छी। अजी तो लट भी उठा लेता, बा कसर बाकी क्यों राख रहा? अर लटां सूं पार न पड़ती तो तलवार, हाथी घोड़ा अर बंदूकां भी मंगा लेता अर महाभारत ही रच देता दोनों सुसरो जुआई। अये महाभारत तो हाल अबरा चली, अर महाभारत ही कांई परमाणु युद्ध होलो, अगर बो मने दायजा में दियोड़ो सामान और ब्याव में लागेड़ा रिप्या उल्टा न दियो तो। अरे मारा राम, थाने कियां काळ सूझ रियो जे, बेटी का घरां सूं सामान लेता चोखा लागोला कांई, उल्टा बेटी का घरां सामान देता चोखा लागोला, के लेता चोखा लागोला? अये बेटी को घर तो ओ छे, बो घर तो अब केवल बी मूसळ को छे, मैं बी मूसळ ने दियोड़ो एक खोटो सिक्को भी कोन छोड़ूं बी कने। अवो बापू, थे क्यों लड़ो छो बीका चक्कर में? मारा तो करम ही फूटोड़ा छे जो मने एड़ो आदमी मिल्यो छे। अये बाई रामारी, तू भी कांई थारा बाप की गेल जाए छे, गलती होगी होली बी पावणा सूं, गलती होगी जिको मतलब ओ थोड़ी छे कि रिश्ता ने ही तोड़ द्यां। अये माँ, गलती एक बार हो जाए, दो बार हो जाए, अरे भाई जाबा दे बीने, अब आपां ने बीसूं काई मतलब छे। देखजे एक दिन वो राजू कबाड़ी बीने गंगा जी के ढावड़े ले जार घालेलो। वो राजू कबाड़ी अतरो खत्म आदमी छे कि आपको काम निकले पाछे बी नंदिया ने कबाड़ के भाव बेच देलो। तू तो दरी टेंशन मत करे, मैं अबकाले थारे ताणी बढ़िया रिश्तो देखूंला। चोखो तो फेर एक रिश्तो थारे ताणी भी हेर लीजो, मैं तो जा री छूं मारे पीर, मने कोनी रेणो इठे, थे मारी कोई बात मानो ही कोनी। पीर आळा ने फोन कर तो पूछ ले एक बारी कि बे तने रोटी तो दे देला, बाको तो बाको ही साळा को पेट भरबो मुश्किल हो रियो छे, कणा पिंडे भूखी रे। थे द्यो जसी रोटी तो बे भी दे देला, अर नी देला तो भूखी रे जाऊंली, पण इठे कोनी रूं। चोखो जा, मैं अब तने राखूं भी कोनी, तू भी गद्दार ही निकली जो बुढ़ापा मारो साथ छोड़गी। अपनों ने दिया है धोखा, गैरों से शिकायत क्या। राम राम रे मिस्त्री, राम राम। राम राम जी, राम राम। बताओ काई सुधराणो छे? देख भाई, पहली तो मारी स्कूटी ने सुधार दे, अर फेर मारी लुगाई को पग टूट रियो छे, तू वेल्डिंग लायो है तो बीका पग के वेल्डिंग भी कर दे। यार भांग खा मेल्यो छे काई, हाथ पगां के कणा सूं वेल्डिंग होवेला, की लोया के जरूर वेल्डिंग हो छे? अरे कईं कोनी वे रे, एक बार मेरो ही हाथ टूट गो छो, जणा मैं वेल्डिंग करार ही जुड़वायो छो, तू तो अगर थारा सूं वेल्डिंग ना वे तो स्कूटी ने सही कर दे। टुकुर टुकुर देखते हो क्या, ऐसा भी मुझ में है क्या? अरे यार, इको काई सही करवाऊंलो, या तो मने च्यारूं मेर सूं टकाटक लाग री छे। और ईसूं ज्यादा काई सही हुवेली, कोई फोर व्हीलर तो बणवासूं री। थारा बाप दादा भी बणायो छे काई कदे स्कूटियां ने फोर व्हीलर जो तू बणावेलो? अगर स्कूटियां फोर व्हीलर बणती तो ए फोर व्हीलर गाड़ियां का शोरूम वाळा कोई आपकी ऐसी तैसी कराबा ने शोरूम खोल कोनी बैठता, सब स्कूटियां का ही शोरूम खोल खोल बैठ जाता। अरे मारा काका, मारा खेबा को मतलब यो कोनी कि मैं ईने फोर व्हीलर बणाऊंला। मारा खेबा को मतलब यो छे कि या कणी सूं टूट री फूट री तो कोनी, फेर ईमें काई खराबी होगी? अरे खराबी को मने ही ध्यान होतो तो मैं ही सही कर लेतो। थारे लाट साहब के तेल कोनी लगातो। आ मारी लुगाई स्कूटी चलाबो सीखबा का चक्कर में ईने पटक दी, जणा पाछा स्टार्ट ही कोनी वे री। अजी ईका मायने तो 150 ग्राम तेल होलो जो पड़ी जणा ढुळ गो होलो, थे तो जार एक पीपी में तेल लिया आवजो, ईको एयर काढ़ स्टार्ट कर दियो। अरे एयर तो अबार मैं थारो काढ़ दूंला, ई स्कूटी की अर मारी मोटरसाइकिल की टंकी हमेशा फुल ही रहे छे। आपणा देश में पेट्रोल पंप वाळा कन तेल को स्टॉक न रहे छे, तो भी माकी टंकी फुल राखूं छूं, चाहे सूं विदेश में सूं तेल ल्यार घालणो पड़े। अच्छा, अब समझ में आगी बीमारी, वो विदेश वाळो तेल मिलावटी आवे छे, वो घालबा सूं ईको इंजन सीज होगो। ओ मिस्त्री, बाप कणा गावणा, ज्यादा बातां मत उचक ने, इंजन तो मैं थारो सीज कर दूंली, मिलावटी तेल घालबा सूं भी कदी इंजन सीज हो छे काई? फेर तो कोई और ही समस्या छे, ईका मायने खोल्या ही ध्यान पड़ेलो। अरे खोलबो छोड़, तू ईका हाथ ही मत लगा लीजे, तू तो परे खड़ो खड़ो ही देख कर बता दे कि ईमें काई समस्या छे, फेर मैं खुद ही सही कर लूंला। फेर तो भाई एक काम कर, ईकी समस्या भी तू ही देख लीजे अर ईने सही भी तू ही कर लीजे। साळा मैं कोई अंतर्यामी थोड़ी छूं जो दूर खड़ो खड़ो ईकी समस्या बता दूंला। तू तो अयां कर, मने मारी मजदूरी दे दे, जो मैं तो दुकान में जार धंधो संभाळूं। मजदूरी तो दूंला कोनी, साळा के जूता जरूर दूंला। चुपचाप ईने सही कर दे, जद थारी सही करबा की बस की बात ही नी छी तो पहली हामी क्यों भर्यो छो? तू अयां कर दादा, मारा जूता ही दे ले, मने तो अयां लागे छे तू मने इंडे स्कूटी सही कराबा ने कोनी बुलायो, जूता देबा ने बुलायो छे। अजी बुलाया तो स्कूटी सही करवाबा ने ही छा, पण थाका लखण देखर इयां लाग रियो छे कि पहली तो थे जूता खाओला अर पाछे सही करोला स्कूटी ने। अजी मैं तो बिना जूता खाए ही सही कर दूंला, पण करूं काई, यो थारा आळो कसम ईका हाथ ही कोनी लगाबा दे रियो। अजी लगा लेबा दो जी, राम रियो, थे भी इत्ता काई चांदड़ा हो रिया छो, हाथ ही तो लगा रियो छे, कोई ईने ठार ही थोड़ी लेर जा रियो छे। चोखो हाथ तो लगा ले, पण थारे बस की बात हुए तो ईने खोलजे, कणा तू ईने खोल दे अर पाछा थारा सूं उल्टी ना जुड़ी जाए। अगर उल्टी तो ना जुड़ी गई तो मैं तने भी खेर दूंला। साळा का हाथ तो अलग कर दूंला, नाक अलग कर दूंला, कान अलग कर दूंला, अर आ दोन्यू पगां ने तो तोड़ री बगा दूंला। अरे जा साळी लपोड़, आ तो फेर भी स्कूटी छे। मैं मारी जिंदगी का मायने घणी चील गाड़ी, हेलीकॉप्टर खोल खोल उल्टा जुड़ेड़ो। अरे साळा, मने तो अयां लागे छे तू थारी जिंदगी में हेलीकॉप्टर, चील गाड़ी छोड़ साइकिल ही कोनी सुधारेड़ो दिखे। ओ पानो अड़े कोनी लागे, ईका बोल्ट सीट तळे आवे छे, बढ़िया सूं खोल ईने। हेलो। अरे कठे छे यार राजा, ये आफत ने मावळा गळा में क्यों घाल दियो? साळो गणेशो तो गेला में ही बैठगो अर अब या खे रियो छे कि मारा सूं तो और पगां कोनी चाल्यो जाए, बी गाड़ी ने इंडे ही बुला ले। अब तू ही बता मैं काई करूं? अरे एक बाटो ठा ले मोटो सो, अर दे साळा के माथा में जो परमानेंट। अरे इके तो दे पाड़ूंला, पण इकी लुगाई को काई करूं, बा भी तो छे इकी साथ। अरे लुगाई ने तो थारे घरां ले जाजे, जो बा तने रोटी सेक सेकर दे देली। अब तो भैया भी तने हाथां ही मंडक्या सेकर खाणा पड़ेला। अभी थारी लुगाई ने तो थारो सुसरो ले ही गो। राजा यार, तू मजाक मत करो, म्हारा गळा में गंठी घाल मेल्यो छे, तू बा सिक्स व्हीलर भेज रियो छे, बिने इंडे ही भेज दे। अरे कसी सिक्स व्हीलर है, मैं थारे कने एक थ्री व्हीलर भेज रियो छूं, बीम बैठार घाल्या बिने बीके सासरे। अरे भेज दे रे यार, तू कोई सिक्स व्हीलर भेजे छे, थ्री व्हीलर भेजे छे। ले गणेश, टेंशन मत करे, 5-7 मिनट में इंडे आ री छे गाड़ी। 5-7 मिनट और बाट देख लीसूं, गाल के थप्पड़ के कतरो का अतरो छे। पण अगर 5-7 मिनट में तो ना आई बा गाड़ी, तो मने म्हारो चेक अर मंगलसूत्र उल्टो दे दीजो, नहीं तू अर बो राजो कबाड़ी जेल की हवा खाओला। अरे वाह यार गणेश, जणा आ बात होगी, म्हे तो थारा सासरा में रुतबा बणाबा ताई कत्ती तैयारियां कर रिया छा, अर तू गाड़ी थोड़ी सी लेट होबा में म्हाने जेल की हवा खुआवलो। नंदिया, मैं टाइम को पाबंद आदमी छूं, मैं हर काम टाइम माळे करूं छूं। मैं म्हारे सासरे तोरण मारबा गयो छो, जणा म्हारा सासरा आळा तोरण मरवाबा में 5 मिनट लेट कर दिया छा। जो मैं तो घोड़ी आळा ने कह दियो छो, उल्टी घुमा ले भाया घोड़ी ने, जणा सारा सासरा आळा हाथा जोड़ी करया, जद फेरा फिर ले आयो छो ईसूं। अरे यार गणेश, बे तो आपका लालच ने करया छा हाथा जोड़ी। थावळा जियाण को पावणो बाने पूरा विश्व में ट्यूबलाइट जोर भी हेरता तो भी कोनी मिलतो। तू तो 5-7 मिनट और बाट देख ले, बाहर आ जाए छे गाड़ी। देख लिया रे यार, अरे पसीना तो आ रे छे, सारा कुर्ता पजामा की ऐसी तैसी होगी। अरे गणेश, पसीना तो अबार सूख जाएला, बाळ लागली जणा। बो देख, बो आगो आपणो साधन है। No, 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 no. पढ़ लो हमें, हम तो खुली किताब है, हम पागल नहीं है भाई, हमारा दिमाग। जणा नंदिया, आ छे थारी फोर व्हीलर, तू म्हाने ई माळे बैठा ले चलो म्हारे सासरे। देख गणेश, फोर व्हीलर तो छे कोनी, म्हारा आळी फोर व्हीलर में कोई मिस्टेक आगी जो वो राजो कबाड़ी बिने सुधरा रियो तो बिने सुधरबा में टेम लागेलो। जणा मैं देख्यो कि बिने सुधरबा में ज्यादा टेम लागगो तो गणेश सासरे पूंचबा में लेट हो जाएलो, जणा इमरजेंसी में इने बुलायो छूं। अच्छा। तो तने लाग री छे काई कि मैं इमे बैठ जाऊंला? इमे काई होगो यार गणेश, एक टायर ही तो कम छे, बाकी फोर व्हीलर सूं ज्यादा सुविधा छे इमे। मैं तो म्हारी बारात में ही इने लेर गो छो। अजी थे तो गोबर खाओला, पण म्हे कोनी खावां। इमे अत्ती सुविधा छे तो थाकी लुगाई ने तो आगा ने बैठा लियो और पाछा ने थे बैठ जाओ और फेर घूमे आओ पूरा गांव में। अरे भाभी, म्हावळे तो लुगाई ही कोनी पेली चीज, जणा इमळे ही बैठार घुमाऊं छो, बी गाड़ी की भी साली की एन टेम माळे एसी खराब होगी। जणा मैं देख्यो कि बिना एसी की गाड़ी में भाभी ने बैठार ले चालां तो भाभी को मेकअप खराब हो जाएलो, जणा ही तो इने बुलायो छूं। ओए होए। अरे तो म्हारा ताऊ जी, इमे कुण सी एसी छे? इमे तो एसी छोड़ छत ही कोनी, इमे म्हारी लुगाई ने बैठा ले जाऊं जणा तावड़ा के मायने काली और हो जाए। अरे काई काली कोनी वे यार, थे एक बारी बैठो तो सही, पाछे स्टैंड माळे सूं थाने एक एक छांगी ओढ़ द्यूंला, ले चालां, बाने ओढ़ चालजो, फेर दरी तावड़ो कोनी लागे। अरे छांगी तो तू म्हाने ई माळे बैठाला जणा दुआवलो, म्हे ई माळे बैठां ही कोनी साला, तू म्हाने बिना इज्जत का आदमी समझ लियो काई? अरे ई माळे बिना इज्जत आळा आदमी कोनी बैठे, ई माळे तगड़ी इज्जत आळा आदमी बैठे छे। तने ध्यान हो तो बड़ा बड़ा नेता नांगला चुनावां की रैली काढे जणा कां माळे बैठे छे? अरे बे तो 4x4 टायरां की खुली गाड़ी में बैठे छे। तो गणेश, 3x3 टायरां की खुली गाड़ी छे, तू अर भाभी ई माळे खड़ा होर इयां हाथ हलाता ही चालोला जणा थाका रुतबा भी कोई नेता नांगला सूं कम कोनी लागेला। अजी म्हे चून खावां छां, कोई गोबर कोनी खावां, ई माळे बैठबा सूं ही रुतबा बणता तो बे नेता नांगला महंगी महंगी गाड़ियां आपकी ऐसी तैसी कराबा ने कोनी खरीदता। मंडी में सूं यान को रिक्शो पकड़ लेता और बीमें 50 रुपया को तेल घलार पूरा चुनावां की रैली काढ लेता। अरे भाभी, बाके कसा जेब में सूं रुपया लागे छे, बाकने तो 2 नंबर का रुपया हो छे, नहीं 50 रुपया को छोड़ र 20 रुपया को तेल घलार ही पूरा चुनावां की रैली काढे वी यान की गाड़ी में बैठ र। अरे मने नेता सूं मतलब कोनी, नेता तो पाडा माळे बैठ र पूरा चुनावां की रैली काढे वे। तू तो ये बता फोर व्हीलर गाड़ी मंगा रियो छे, कोनी मंगा रियो? म्हारा सासरा में टीबा ही टीबा छे, ई माळे बैठ जाऊंला तो म्हारा मुंडा माळे दो दो आंगळ कचड़ चढ़ जाएली। फेर तो गणेश इमें तो थारो ही फायदो छे, फ्री में मेकअप हो जाएलो, थारा सासरा आळा भी आ देखीला कि गणेश जी अतरा गोरा कणा होगा। वाह यार, स्कीम तगड़ी बे, ब्यूटी पार्लर आळा तो बावळा छे जो मुंडा के क्रीम लगावे छे, नहीं थारा हिसाब सूं तो माटी लगाणी चाहिए बाने। अरे तो गणेश माटी रे छे बा डब्बा में और कसी क्रीम रे छे, बे तो थारा म्हारा साथी ने बणा बावळा रुपया टूम ली छी। अर तू जाणे छे आजकल का लोग बावळा छे ही, घरां काम कर तो माटी लागबा दी कोनी, अर बिंडे जार माटी की तो माटी रगड़ाऊं छी, रुपया का रुपया और दे राऊं छी। अजी क्यूं मार करो छो, चालो जणा तो चल चालो, ना सिक्स व्हीलर में आओ छो, कोई ट्रेन में बैठर आओ छो। अरे तू मारे बना बंडे जार एकली काई करली, चालाला तो दोनी जोड़ा सूं चालाला। मारे बना थारा बासण तो कुण तारेलो और बंडे कोट्यार में कुण बैठेलो? अरे गणेश, भाभी ने एकली ने कोन जाबा द्यां, आपां तीन्यूं जणा साथ ही चालां, मैं थाने ठेठ छोड़र आऊंला, थे बैठो तो सही एक बारी। अरे खे दियो कि जोगाड़ में बैठर कोन चालूं, कोन चालूं, कोन चालूं। भले ही सासरे ब्याव में बना गेरे जाऊं, पण इम तो बैठर कोन चालूं। अरे गणेश, बावळो छे काई तू? ब्याव में ना जायलो तो बा थारा साडुआ के मौज हो जायली, थारा पाती का नेक भी बई ले लीला। बासण भी बई तारीला, कोट्यार में भी बई बैठीला, अर बींद ने भी बई सजाऊंला। अर तने ध्यान छे, थारा सासरा में ई ब्याव के पाछे और कोई ब्याव भी कोने। अर पाछे तो तू जीजाजी सूं फूफाजी की गिणती में आबा लाग जायलो, अर तने ध्यान छे, फूफा फड़ांगा अर जूठा अड़ांगा। अरे मने तो जाबा दे फूफा फड़ांगा, मने कोन चाहिजे बांको नेक, मैं पीसा को भूखो कोनी, मैं इज्जत को भूखो छूं। अच्छा। मैं इमाले बैठ जाऊंला जणा मावळा साडुआ के सामने मावळो रुतबो कम कोन होलो काई? अरे रुतबा कम कियां होला गणेश, तू तो या बता थारा साडू थारा सासरा में काई साधन लेर आवेला? मोटरसाइकिल लेर आवेला और कोई, बां कन चील गाड़ी तो छे कोनी लेबा ने। तो तू मने या बता मोटरसाइकिल का कत्ता टायर आवे छे? दो टायर आवे छे और कत्ता आवे छे? तो बे तो दो टायरा को साधन लेर आवेला अर आपां लेर चालां तीन टायरा को साधन, फेर बता थारा रुतबा बासूं तगड़ा बणीला कोने। अजी रुतबा बणे चाहे सूं ना बणे, मने तो मारा पीर ले जार छोड़ो, लंगूर चाले तो सही छे, नहीं इंडे छोड़ चालो। गणेश, आखिरी बार पूछ रह्यो छूं, चाले तो बैठ जा, नहीं मैं तो भाभी ने ले जार छोड़र आ रह्यो छूं। अरे चल तो चालूं, पण मैं इकी साथ कोन बैठ चालूं, गाड़ी ने यही चलावे छे, बारी कत्ती स्पीड सूं गाड़ी लेर आयो छो। अरे गाड़ी ने तो मैं चला ले चालां, तू तो बैठ। अर थारा सासरा का काकड़ में पूंचता ही बैंड बाजा आळा ने और बुला ल्यूला। फेर नी का गाजा बाजा सूं ही चालां, जो थारा सासरा आळा भी आ देखला कि गणेश जी तो तगड़ा ही रुतबा सूं आयो छे। ले चाल तो, पण अगर बैंड तो ने मंगायो जाए तो मैं थारो ही मिंडे चौराहे में भटकर बैंड बजा दूंला। अरे बैंड आळा तो तैयार खड़ा मिलीला, तू तो अभी यहाँ हाथ हला तो चाल, जो गेला में भी कोई देखे तो आ सोचे कि कोई तगड़ो ही नेतो आ रह्यो छे। अच्छा। ल्यो जी भाई साहब, थे पाछा ने बैठ जाओ जो मैं चला ले चालूं। ल्यो चला ले चालो, लेकिन धीरे धीरे ले चालणो छे थाने। कोई दूची मत करजे, जो पहली एक टायर कमजोर छे को। तेरा मेरा मेल मिले ना तो के फायदा इसी यारी। यार तेरा चेतक पे चाले, चस्का रेड फरारी का, यार तेरा चेतक पे चाले। होंदो आवे तेरा रिस्की प्यार मांगे। राम राम जी। तो कर दो कमेंट कि वीडियो थाने केण को लाग्यो, क्योंकि लाइक शेयर तो थे कर ही दिया होला, और लाइक शेयर न करया तो फटाफट सी लाइक कर दो और फटाफट सी शेयर कर दो। अरे हाँ, चैनल ने सब्सक्राइब भी कर लीजो, कणा थे चैनल ने सब्सक्राइब करबो भूल जाओ। अरे सब्सक्राइब करबा सूं ही पार कोनी पड़ेली, घंटा ने भी दबा दियो। तो मिलेला आगला बुधवार ने एक और तगड़ा धमाका के साथ। तो दिखा दो थाको प्यार लाइक और शेयर कर।